जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो बताहू। आशा करथों आप मन भी बनेच होहू, बढ़िया फर्स्ट क्लास होहू। अब मैं आए हों एदे लाखड़ी खेत, लाखड़ी खेत अतिक पूरा दिखत हे। और एसो के लाखड़ी की जो फसल है वो हर बहुत कम है। आप मन सोचत होहू कि लाखड़ी खेत में आए हैं तो लाखड़ी भाजी ल तोड़ही कहिके, पर मैं लाखड़ी भाजी तोड़े बर नहीं आए हों। मैं हर आए हों, आज के वीडियो रही हमर नान्हे किसान मन के बारे में। छोटे किसान मन ला एक ऐसे जुगाड़ बताऊं, देसी जुगाड़, देसी तरीका, जेकर माध्यम ले अपन घर में जो बारदाना रहिथे, वो बारदाना ला चूहा से बचाना है। कैसे चूहा काट देथे आए दिन, तो ओकर से बचाना है बारदाना ला। सोसाइटी में ज़्यादा नहीं, 50-25 कट्टा बेचथे, उकर बर बारदाना ला रखना कैसे है? सबसे पहली करबो किसान भाई हो हमन कि बोरा है ना, धान बेचे के बाद में जब घर में लाथन, तो ओला अइसने घेरिया के, मोड़ के, लपेट के रख देबे ना, ओकर से चूहा है, जेन ला हमर छत्तीसगढ़ी भाषा में मुसवा कहिथन, मुसवा हर बोरी ला काट देथे। जेन ला बारदाना बोलथन, ओला हमन हमर भाषा में बोरी बोलथन, है ना? तो वो बोरी ला काट देथे, जेकर बर आप मन ला मैं उपाय बताहूँ, एक सूटेबल उपाय बताहूँ, अच्छा से, बेहतर तरीका से। मतलब ये हर घर उपलब्ध हो सकथे, है ना? आप सबसे पहली वो बारदाना ला बढ़िया से झर्रा लो, वहाँ दाना, पैरा, भूसा, धूल मिट्टी मत रहे, पूरा झर्रा लेना। ओकर बाद में ओला तीन फोल्ड में करना है, तीन फोल्ड में मोड़ देना है। तीन फोल्ड में मोड़े के बाद जब आप ओला भंडारण करहू, भंडारण करे बर एक चीज और लगही आप मन ला। खाद तो हम लेथन खेत में छीते बर, यूरिया है, डीएपी है, राखड़ है, जो भी खाद लेथन, ओकर जो बोरी है बारदाना, ओला बढ़िया पानी से साफ कर देना, ताकि वहाँ खाद के मात्रा मत चिपके रहे, है ना। अब वो बारदाना में अपन जो धान बेचथन, वो वाले बारदाना ला कैसे रखबो? वो बारदाना ला हम ऐसे रखेंगे, सबसे पहले झड़ा लेंगे पूरा, धूल मिट्टी दाना है धान के, वो सब ला झड़ाए के बाद में करथन का कि ओला तीन फोल्ड में मोड़ देंगे। तीन फोल्ड में मोड़े के बाद जैसे हम बोरी में डालेंगे, खाद के बोरी में, है ना, वो टाइम में ओला एक फोल्ड और करके ओला वहाँ फिट जमा देंगे। ऐसे फिट जमाएंगे तो एक लाइन में तीन-तीन बोरी वहाँ आ जाही, है ना। तो तीन बोरी वहाँ आ जाही तो मतलब धीरे-धीरे करके तीन-तीन चढ़ाते-चढ़ाते मतलब पूरा बोरी पैक कर देना है, पूरा बारदाना, खाद के बारदाना पैक कर देना है। अपन जो धान के बारदाना है, ओला मोड़-मोड़ के खाद के बारदाना में पैक कर देना है। एकर से होही का कि मतलब अच्छा तरीका से पैक हो जाही। तो हम है ना, ओला कोई भी जगह ऐसे सुरक्षित जगह में रख सकथन। और मैं हर करीब 100 ठा बारदाना है, ओला मोड़े हूँ और ओखर बाद में ओला एक फोल्ड और करके खाद के बारदाना में फिट पैकिंग कर दे हूँ। का है, बड़े किसान मन ह काबर ओकर पास व्यवस्था रथे, कोई ड्रम के व्यवस्था कर लेथे, कोई अउ कहीं के व्यवस्था कर लेथे, काकरो घर पक्की मकान है तो सज्जा में डाल देथे, ओकर से बच जथे, है ना। लेकिन हमर बर होथे का, हम ह लाइन बेच के ओकर बाद जैसे पाएन तैसे मोड़ देन और रख देन। ओकर से मुसवा है, जेन ला चूहा बोलथे, है ना, अपन हिंदी में चूहा बोलथे, वो मुसवा ह कुतर देथे, काट देथे। जो कोई भी जगह ला काट दिस, तो मतलब हमार काम में नहीं आ पाए। ये पाए के ये उपाय ला, मतलब मोर दिमाग में आइस कि नहीं, किसान भाई मन ला ये सब उपाय बता दो। काबर मैं खुद 3 साल से यही प्रयोग करथों और 3 साल तक के मोर जो बारदाना है, आज भी सुरक्षित है। और वही वीडियो आपके पास दिखाए बर जात हूँ, बताए बर जात हूँ। जब पूरा पैक कर देंगे, कोई भी जगह हम रख सकथन, मतलब हमर बारदाना हे सुरक्षित रही। संगवारी हो, वीडियो बने लगही तो लाइक, शेयर अउ कमेंट करहू।